नमस्कार। हम श्याम सराफ वीरगंज पर्सा जिला के नेपाल से बानी और आज हम एगो कथा लेके रुआसमन के माज में उपस्थित बानी। कथा में दू जाने पात्र बालो, माई बेटा, जौन की एगो विपन्न परिवार से बालू। गांव में रहेला लोग, गांव में गुजर बसर करेला लोग, कमाला खाला लोग। विशेष कारणवश बेटा के कमाएला शहर जाए के पड़ेला। माई गांव में अकेले रहेली, बेटा बाहर जाले कमाले। कुछ दिन कमैला के बाद गांव में माई के कुछ पैसा के आवश्यकता होला। माई चिट्ठी लिखेली बेटा के। बेटा चिट्ठी पढ़ेले। चिट्ठी में लिखा रहेला कि बाबू तने आवश्यकता भइला के कारण से पैसा के आवश्यकता बा, कुछ हो तो अच्छा रही। बेटा उहे जहाँ काम करेले उस हिसाब से कुछ पैसा उठावेले। पैसा भेजे के ही सुर सार में रहेले तले पॉकेट उनकर कटा जाला, जेब कटा जाला। जवना के चलते पैसा ना भेजे सकेले, चिंतित रहेले। कुछ दिन के बाद माई के फिर एगो चिट्ठी आवेला। बेटा खोले से पहले ही डरा जाले कि माई चिट्ठी लिखले रहली, पैसा मांगले रहली, हम पैसा ना भेजनी। वही ला माई फिर चिट्ठी लिख के पैसा मांगले हो के हम फिर कहाँ से पैसा अभी भेजेम कह के बेटा चिंतित रहेले चिट्ठी पढ़े से पहले ही। लेकिन जब चिट्ठिया खोलले तो चिट्ठी में लिखा रहे कि बाबू जौन तू पैसा भेजले रहला वो पैसा हमारे लगे हो गइल बा। जौन काम में खर्चा करे रहे खर्चा भी हो गई। हम निमन से बानी, तू भी निमन से होइबा, भगवान लोग में प्रार्थना करतानी। जब ये पढ़ले तो बेटा चिंतित हो गई कि पैसा तो हम भेजनी ना, जेब कटा गई तो पैसा आखिर गई कहाँ से, पैसा पुगल कहाँ से। पहले फिर कुछ दिन के बाद एगो और चिट्ठी आवेला। बेटा फिर चिंतित होले कि पैसा फिर अभी तरह उठल नहीं के। फिर चिट्ठी आइल माई के, हो सकेला पैसा ला आइल होई। लेकिन वो चिट्ठिया जब खोल ले तो में लिखा रहे कि जौन माई के पैसा भेजेला तू पैसा रख दे रहला, वो पैसा कुछ अपना लगे से मिला के, तोहर पैसा और कुछ पैसा हम मिला के अपना लगे से माई के भेज देनी। केहू के माई तो माइये नहीं होली। विशेष तो चोर लिखले रहे, जौन वो पॉकेट कटले रहे, जेब कटले रहे, उहे चोरवा चिट्ठी लिखले रहे कि तोहर चिट्ठी पढ़नी जाओ उनकी माई की ओर से आई रहे, तहरा ला पैसा ला, उहे पैसा तू जेब में रख ले हुई बा, पहले हम जेब काट लेनी। बहुत पछतावा आयल तो हमरा से जौन हो सकल हम मिला के माई लगे भेज दिल।